जणा उण सेठ रे लड़के मन में विचार देख्यो कि आप इण सुनसान जंगल रे मों पाणी पावो, इणे बदले में कईं लो? के बिल्कुल नी। जो मने बदले में कईं धोमे और म्हारो पुण्य अगर कोई खरीदणो चावे तो मैं उणने पाणी नी पाऊं। कह्यो पुण्य ओ कईं चीज वे? के पुण्य आ चीज वे, आप अब प्यासा हो, आपने अगर समय माथे पाणी नी मिल्यो तो आपरा प्राण निकल जाए। और इणी समय मैं आपने पाणी पिलाऊं, आपरे आंतरा में पाणी जाई, घोंटो भीनी, जणा मूं है जको म्हारे प्रति एक दुआ निकली कि भगवान आपरो भलो करो। निकली कि नी निकली? कि वो तो वाजिब है, क्योंकि मैं अब प्यासो हूं और मने पाणी पाओ तो, क्योंकि डूबते ने तो तिनके रो सारो भी बहुत बड़ो होया करे। और मैं आप जणो पूरी प्यास बुझाऊं। तो के पहला पाणी पियो, पछे इण बात रो मने जवाब देणो। उण बुजुर्ग आदमी सेठ रे लड़के ने पाणी पिलायो। पाणी पीनो और जान उणने जको एकदम ताकत बंधी। हा आयो, जीव में जीव आयो, क्योंकि वो इतो प्यासो हो, उणने जको हा पोतर गयो। आंतरा मूं आशीष निकली, आपरो भगवान भलो करे। देखो, कह दियो नी, भगवान भलो करे। क्यों कह्यो? क्योंकि आपरी प्यास बुझी। जणो कह्यो,